संगवारी हो। त संगवारी हो, हमन भैया के गाना निकाले अब जावत हन संगवारी हो, बोल बम के। अभी अब घर ले निकल गए हन संगवारी हो, काबर कि घर में रहेन तब जल्दीबाजी निकले हवन, गाना गाए जात हवन बोल बम के। एक नंबर सुपरहिट, एकदम तबाही वाला गाना। रायपुर जात हन, अभी निकल गए हन। त संगवारी हो, हमन घर ले अब जल्दीबाजी निकलेन, त वीडियो बना नहीं सकेन, तब आधा बीच ले बनावत हवन। देख लो संगवारी हो, एदे अभी बीच में रुके हवन एकदम। एदे भैया गाना गाए जात हे, एकदम तबाही गाना है, एकदम दिल खुश हो जाई तुहर। अब जाके रायपुर में मस्त अभी मजा आएगा ना भिड़ू। अभी जाबो, जाना मुकान धोन तक। त अभी संगवारी हो, हमन पहुँचे हन। कहाँ पहुँचे हन यार? हमन अभी पहुँचे हन संडी। हाँ, त संगवारी हो, अभी हमन पहुँचे हन संडी। त अभी जात हन रायपुर, तुमन ला देखाबो बढ़िया गाना गा जाबो तिहाँ, एक नंबर के तबाही, मजा आही फुल, अभी फुल पावर मा। हाँ, तो संगवारी हो, ये पेड़ ला देख रहा हुआ, हर पत्ता में, हर डारा में हवा में खड़ा। तो संगवारी हो, फुल नजारा एक नंबर तबाही यार। नहीं, झूठ बोल रहा है। अब पानी वानी पिए बर रुके हवन थोड़ा सा, और भैया ल तो फुल नींद आवत, तेकर नाम से एकदम नींद अब्बड़ आवत होल ना, गाड़ी में बैठे बैठे, तेकर नाम से मुंह कान धोवा देखत हवे रे। यार, मुंह कान धोवई चलत संगवारी हो, त मिलथन रायपुर में संगवारी हो, तब तक के लिए जय जोहार और जय छत्तीसगढ़ का। चला त चलथन अब। तो संगवारी हो, हमन ह अभी अब होटल में रुके हवन, एकदम खाना पीना खाए बर। हमन देख सकत हव भैया ला। तो संगवारी हो, अब हमन आ गे हवन, काय किथे यार एला? गजब बेइज्जती है। त माठ आ गेन संगवारी हो, हमन नाश्ता करबो अब भैया दोनों। देख सकत हव दवा बल्लू की के। त चलो। तो संगवारी हो, हाँ भाई, पूड़ी खाऊं मैं यहाँ। पूड़ी? काप समोसा मोला मजा नहीं आवे। अच्छा, हमको सिखा रिया है। समोसा कम कम देवावे भाई, काम ज्यादा कम। त संगवारी हो, अब हमन पूड़ी सब्जी खाबो, नाश्ता करत हन, तेकर बाद रायपुर जाबो। अब पहुँचने वाला हन 20 मिनट में, 20 मिनट में पहुँची जबो रायपुर कहत हन। अरे भैया ल देख तो कैसे मुड़ी उड़ी खजवा। फुल मस्ती के साथ खाही देखबे एकदम तबाही। बहुते ज्यादा भूख लगत हे। तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं। संगवारी हो, इहाँ जाथन उहाँ, तो पेट में कूदत चूहा। अब संगवारी हो, अब हमार नाश्ता आवत हे। आ गया है पूड़ी सब्जी। खाहू अउ देख के झन ललचाहू। ये देखे, अभी खाए चालू हो गया, कर फुल भूख लगा चला। बहुते ज्यादा भूख लगा चल, देख कैसे खाए भिड़ गया एकदम। अब मुँह ल पूछिस नहीं है ना, अब महू खात हँव संगवारी हो, तो चला अब मिलथन रायपुर में जाके। तो संगवारी हो, खाना पीना तो हो गए हमार, अब चलबो फिर आगे बढ़बो रायपुर बर जाए बर। फुल पावर के साथ खाना पीना होए संगवारी हो। पैसा पटावत हवय। दादी, ये बस अभी नहीं के? नहीं। तो संगवारी हो, अब बढ़थन आगे हमन हा रायपुर के तरफ। खाना पीना तो हो गया फुल पावर में। चाबी, चाबी। संगवारी हो, सब्जी बस में। अरे, कहना क्या चाहते हो? तो चलबो मजा नहीं आ रहा। तो बाबा लुकी के। और संगवारी हो, तो दबाव बल्लू के चलत हन अब। तो संगवारी हो, हमन आ गे हवन रायपुर। अभी मजा आएगा ना भिड़ू। तो संगवारी हो, हमन देख घास म सूत के। हाँ। थोड़ा आँख मूद के। ये तो भाई मान के, इधर भी भाई, इधर आ के। हाँ, संगवारी हो, तो बतावा काय करना हवय। तो संगवारी हो, हमन रायपुर आ चुके हैं ना, जावत हन गाना गाए ला, एक नंबर के ताबड़तोड़ नींबू निचोड़ कहिके फुल। अउ ये आहन हमन, देख लवा, काय कहिथे यार, श्री नारायण प्रसाद अवस्थी। शासकीय आयुर्वेदिक महाविद्यालय रायपुर, छत्तीसगढ़। शासकीय आयुर्वेद आयुर्वेदिक महाविद्यालय रायपुर, छत्तीसगढ़। त इहें अभी हमन घूमे ला आए हवन डॉक्टरी कोर्स करे ला, तेकर बाद गाना रिकॉर्डिंग करे। कोर्स करे ला कि हाँ, तेकर बाद जाबो हमन गाना रिकॉर्डिंग करे ला। अब ये गाथे एक नंबर के गाना, है नहीं? अब बजाथे तक घी गाना। ये ह गाथे गाना, अउ एक झन नहीं, चार झन टूरिन मारथे ताना। भाई धरे हेलमेट, अउ यहाँ करे एक आध झन सेट। हाँ, ये डॉक्टरी ला सेट कर रहे। समझ रहे हो? समझ रहे हो? बैठे देखे। तो संगवारी हो, पूरा मेकअप खराब हो गए हे। यहाँ आए त एकदम घाम हे यार, एसी वेसी लगे नहीं है। देखे, गायक के पूरा पसीना छूट गए। ये टूरी देखना कितने करके। तो संगवारी हो, अभी हमन जावत हन यहाँ खमतराई गाना रिकॉर्डिंग के लिए। अभी ये म्यूजिक कंपनी में जा रहे हैं अभी एकदम फुल पावर में रिकॉर्डिंग करने के लिए गाना। संगवारी हो, बने रहा हमर संग, तुमन ला देखाहूँ एक नंबर के तबाही म्यूजिक व्यूजिक सब के अंदर ला, ठीक है। अभी जावत हन हमन ह, बस 1 किलोमीटर बचे हवय। ये देख सकत हव आप मन। शाबाश बेटा। संगवारी हो, आप मन देख सकत हव, अभी हमन खमतराई म्यूजिक बजा। एकदम फुल पावर में यार, संगवारी हो, एकदम गाना वाना गाए ला देख सकत हव। एक नंबर पेंटिंग करे है भाई। तो संगवारी हो, बने रहा हमर संग। हमन अभी जावत हवन खमतराई म्यूजिक कंपनी एवीएम म। शायर सम्राट जितेन भैया जावत हे अब म्यूजिक कंपनी में दे बैठे हवय। अब बाइक में जात हन संगवारी हो, तीनों झन हमन, तीनों भाई, बड़े भैया, जितेन भैया और मैं। हाँ, शायर सम्राट भाई जावत गाना गाए ला भी। तो संगवारी हो, बने रहा एकदम आप। मस्त, आप मन देखो भैया कैसे गाना गाथे, कैसे का करत, ठीक है संगवारी हो, तो बने रहो मोर संग। मैं बिल्कुल देखाहूँ आप मन ला कि भैया कैसे जाके कैसे गाना निकालथे, का करथे, ठीक है। और म्यूजिक ला भी दिखाहूँ कि कैसे का बने हे, ठीक है, और कहाँ पास हे, कैसे हे। तो संगवारी हो, बने रहो मोर पास, मोर चैनल में। और चैनल में नए हो तो यार, चैनल ला सब्सक्राइब कर रहा है यार। ऐसे भैया के जो हवय, कहाँ जात, कहाँ आथे, ये देखे बर, ठीक है। तो संगवारी हो, अपन बने रहा, मैं लेगत हूँ अभी तक के लिए। तो संगवारी हो, अभी हमन रास्ता बहुत ज्यादा आगे आ गे हन, तो अभी फोन लगा रहेन बीएम म्यूजिक में, तो बोलिस कि का होटल किसे आप? पैराडाइज, पैराडाइज ऐसे करके कुछ नाम बोलिस हे होटल, वही पास हवय ये बीएम म्यूजिक कंपनी। ठीक है संगवारी हो, तो हमन अब बहुत आगे जा चुके रहेन यार, तो ओकर नाम से अब पीछे जात हन थोड़ा सा संगवारी हो। तो अब बात हो गया, अब बस जावत हन संगवारी हो, तो आप मन बने रहो यार हमर संग। अब अंदर म्यूजिक कंपनी देखाहूँ आप मन ला, ठीक है, तब तक के लिए बाय संगवारी। संगवारी हो, अभी हमन ओवर ब्रिज के नीचे जात हन संगवारी हो, आप मन देख सकत हो। और संगवारी हो, हमन ओवर ब्रिज के नीचे आ गए बस जस्ट। तो हमन पूछने वाला हन संगवारी हो, जय श्री राम के मंदिर है एक ठो, ठीक है संगवारी। तो अभी तो संगवारी हो, हमन पहुंच गए एबीएम म्यूजिक। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, ओकर दरवाजा में लिखा है, चल हट कोनो देख ली। अउ ये रहिस एबीएम म्यूजिक, एक नंबर के बाहर देख सकत हो। अब मैं अंदर जात हूँ संगवारी हो, आप मन ला देखाहूँ। रुको जरा, सबर करो। खत्म। बाय बाय, टाटा। ओकर बाद फिर आप मन ला मैं भैया जैसे ही गाना गाही एक नंबर के तबाही के साथ वहाँ गाना गाही एकदम लगा के ईयरफोन ओन एकदम तबाही के साथ, तब फिर आप मन ला देखाहूँ संगवारी हो गाना गाही तेला एकदम जबरदस्त। तो संगवारी हो अब का बताऊँ यार, मस्त गाना गाही तेला देखाहूँ कत रहे हों यार, लेकिन तो अब लेट में होही खैर रिकॉर्डिंग। तो संगवारी हो अब मिलबो यार 7-8 तारीख के जाबो त फिर देखाहूँ आप मन ला एकदम तबाही के साथ भैया जब गाना गाही ना एकदम फुल पावर में। तब तक के लिए गुड बाय।